दिन में आए गा, बैठा। का करबे गा, समय नहीं मिले गा। अरे, महूँ ला तो इसने घूमे घामे ल नहीं मिले, यही मेर घर राखत बैठे रहता हूँ। आजकल खेती बाड़ी चलत हे? हाँ, चलत हे बढ़िया। लोग बेटा बन सब बढ़िया, आनंद संपन्न हे। संपन्न। अरे, मैं तो परेशान हूँ, खाली पियाई खवाई करत हूँ। ओहो। पूरा। और सुनाओ, खेती बाड़ी का हाल चाल हे? बढ़िया हे, पानी के बतर होए हे, बोआ गे हे। हाँ। अब लगौना ह बचे हे गा। अच्छा, रोपा लगवा था? रोपा लगवा, हाँ। संपन्न की हाँ भैया। हाँ, मैं भैया। तो पूरा बर्बाद हूँ, बेटा खाली पियाईच करत हे। कैसे नहीं समझेगा, अरे, लइका मन। कब समझही, वही जानही ऊपरे वाला ह। करे बर आए हमन ते। हाँ। हैं? अरे, दुनिया में आए सुग्घर कमातिस खातिस गा। कमातिन खातिन, कोन ओला बोलतिस हे? कतका कन बना बना दिया, सब ले बिगाड़त हे पी पी के। ओहो। मोर लइका मन उसने नहीं है भैया। तैं किस्मत वाला भैया। हाँ, कमावत खात हे बपरा मन। हाँ। काबर जबरदस्ती उनकर बुराई करो। हाँ, हाँ। जैसन हे तैसन पानी पसई संझा बिहान। होथे अपन अपन किस्मत में। देवत हे। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा, अच्छा। काबर चला, जस ठीक बताए हे। हाँ। अब देहे ऊपर वाला पानी तो काम ह बढ़ी। हाँ, बढ़ी, हाँ। चला दे बहुत काम नहीं, हमर। ठीक। सुन तो जी, पढ़ा ना। हाँ जी, बता। सुन ना, वो कति बर के खेत डहर जाए ल पड़ही, वो बूता काम करे बर, वो बाचे हवय। हाँ। त चल ना, बाबू ल पूछ लेथन। हाँ, हाँ जी, सही। है ना? चल। चल, हाँ। पूछ लेथन, तहाँ जाबो। ठीक। बाबू। हाँ। आनंद रह बेटी, खुश रहो, सौभाग्यवती बन। जय बेटा, आनंद रह। सुन ना बाबू। हाँ, बता ना। मैं कहत रहे हँव कि कौन डहर के खेत म बूता करे बर बाचे कहत रहे। हाँ। तो कौन डहर जाई? बहुत बढ़िया सोच रखे हे बेटा। हाँ। देख, देरी हो गया आज। हाँ, हाँ। तो तुमन लकठा बाहरा खार म जावा। अच्छा। अब मुही पार ला पानी वानी भागत होही तेला ना टार ला सुघर बांध दे ह, अउ बन उन दिखी तेला मस्त नींद नुंदा के आ जाओ समके रह। अब पानी बाकी खेत के काम मन हो गे पूरा? हो गे, जहाँ तहाँ आधा अधूरा हो गे। अब उहू ल जा जा के रोज के करबो, एक ही दिन में तो नहीं होय। हाँ, हाँ। एकर सेती ना लकठा म जावा, अउ दूनों झन बढ़िया अपन कमा कूद के, अउ बेरा बुड़त ला जाओ गरुवा उलहती। हाँ बाबू, है ना? हाँ जी, हाँ, चल, हाँ, चल, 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 चलथन, है ना? हाँ। जावा, जावा। हाँ, हाँ, ठीक। हाँ। अरे समझदार तोर बेटा बहू मन। हवय ऊपर वाले कृपा से। हैं, किस्मत वाला ला मिलथे। मैं तो पूरा बर्बाद हूँ, कमाए के रखे तेनो ला। मोर बेटा तो पूरा अभी गए हवय भट्ठी डहर। का करहूँ? आहे तो कही कि मोर लइका मन उसने नहीं है साहब। नहीं, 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 नहीं। बढ़िया योग्य पाए हँव। कमावत खात हे। हाँ। बहुत मेहनत करके पढ़ाए लिखाए हँव। हाँ, ओकरे ज्ञान बुद्धि हे, पूछ पूछ के काम करत हे, तेला तो देख। सही बात। अभी के लइका मन ला देखत हस? हैं? मोर बेटा बहुत सेहरौनी में अभी गाँव भर में। नहीं, नहीं। अच्छा काम करत हे। बढ़िया योग्य मैं देखे तभे हाँ, हाँ। समझ गए मैं। समझ गए, हाँ। राम राम सियान। राम राम, राम, अरे राम, बैठा बाबू, बहुत दिन में आए ना। अरे बाबा। हम अइसने पढ़े लिखे लइका मन आतिन के देखथन, कुछ सिखोतिन ज्ञान के बात कहिके। अरे जात रहेंव गा, ऐसे ही तो मैं सोचे अपन संगी कना मिल लेथों, ऐसे सोचे गा मैं। हाँ, हाँ, हाँ। कहाँ हे गा तो संगी गा? संगी मन तो अभी खेत गिन हे, मोला पूछ के बेटा बहू दूनों झन गा। तहू गा भला लगे गा, एकदमे नान नान लइका मन लगा, तैसे त एकदमे काम म बोझ देथस गा। का नान नान लइका हे गा? उनकर कमाए के दिन आगे, उनकरे लोग लइका खाही। अब उकरे हमू लोग लइका हो गे ना, उमन कमाही त तो हम खाबो, त तो पोसही त जीबो गा। अरे, नवा नवा शादी होए गा, ओला मस्त बहू होए गा, बहू बेटा हे, मस्त आराम करवाते हे। अउ काय आराम करही गा? तुंहरे असन लफूट लइका मन बिगाड़त हे मोर बेटा बहू, तैसे लगथे। अरे, काम म जान नहीं देते हे। अरे, यही तो उम्र हे बाबू, यही तो उम्र हे गा, अभी एंजॉय करे के गा, अइसन बूढ़ा हो जाबो त अब जानथा तो हे, तुंहरे जैसे जब बैठबो गा। सब काम करे से पैसा आथे त एंजॉय दिखथे बेटा, अब ऐसे घूमे में नहीं दिखे। नहीं। जेब में पैसा रथे त एंजॉय के आनंद आथे। अरे पैसा का हे गा, पैसा तो हाथ के मैल हे गा, अच्छा। आज हवय कल नहीं हे, पैसा आते रही गा। नहीं तो दाई ददा के चना गहूं बेचे जा, त एंजॉय करे जा। अरे, अइसने कहत हे। आजकल अब तुमन कमावत नहीं हो त कहाँ ले एंजॉय करे? उसने मत होवय। अरे अब होवत हे यार, चली धीरे धीरे करके भगवान। ठीक हे भैया, तुमन पढ़े लिखे पैसा वाले हवा, हमार लइका मन तो गरीब हे, अपन कमावत हे, खात हे बपरा मन। किसान हे। किसान हे गा, हाँ? ठीक हे भैया, तुमन उसने कमावा खावा गा घूम घूम के। ले गा बबा, महूँ आवत हँव गा, अपन एती जाके हाँ भैया, हाँ, बैठे हन गा। ले गा। जा, जा, अउ जादा गा, जादा मोर संगी करा मत काम करवाए कर। तोला संगी बर मया लगथे, तहूँ चल दे कर, जल्दी कमा के आ जाए होगा। हाँ, जल्दी हो जाए वो काम, हाँ। अरे संगी ला भेजना चाहिए गा, ले आही त बोल देबे गा संगी, हाँ, ले, बोल दे। ठीक है, ठीक है, ले, जय राम भैया, जय। हाँ। देखे, हाँ। हैं? कइसने मन मोर लइका ला बिगाड़त हे, हैं? अब का करे भैया, ई मन संपन्न हे, हाँ। फुल पैंट लगाए घूमत हे, हाँ। अउ तोर हमार लइका गरीब, कमाए सीखे, कमावत हे दू पैसा धरे, हाँ। अइसने मन बिगाड़त हे अइसने मन, एदे अभी गइस हे, हाँ। ओती रस्ता मिलही तोला रस्ते ले काम के न काज के अउ फोकट के अनाज के। अनाज के। हैं, खाए बर चिक्कन चिक्कन खोजही, अउ कमाए बर चिखला म नइ जान, कंदवा हो जाए गोड़ म। अभी तोर लइका ला बोलती त बोलती, तोर सियान करा बोलत हे, हैं? काम म झन भेज कहिके। बता ना भाई। बस, बस, यही गति हे मोर लइका के, यही गति। तोर लइका मन परबुधिया हे गा। बस। बस, पर के बुध म जात हे। जात हे। अउ मोर लइका मन ओला मन नइ माने। नहीं हे, नहीं हे, नहीं। एकर सेती। हाँ, हाँ। अइसने लइका मन बिगाड़थे। कतेक दिन ले बाप के धन ह पुरही? एक दिन ए मन रोड म आ जाही, हाँ। अउ घर के पूरा ला खाए पीहे, ओला बेच के बर्तन भांड़ा तक ला, हाँ, तहाँ रोड म आ जाही, बस। तहाँ फेर पाँय हाथ जोड़ के बनी म लेग जा, अउ कोनो काम म बिगारी म लेग जा, अइसे कहिके काम करही। अउ अभी मन फुटानी मारत हे, फुल पैंट तीन बार बदलत हे, शर्ट बदलत हे, घूमत हे गली म। हैं? जात हँव महूँ, हाँ। हाँ। वो बेटा आ जाए, बहू ला मारत पीटत हे, लइका ला तंग करत हे, परेशान हँव मैं, हाँ। हैं? अब अउ कोनो दिन बैठबो, हाँ, हैं, त दुख सुख ला गोठियाबो। ठीक भाई, भाई, जय जोहार, जय जोहार। बने आ जाए कर भैया। हाँ, हाँ, हाँ। अच्छा लगिस महूँ ला। हाँ। सुन ना जी। हाँ जी। ए, मैं कहत रहेंव, बोल। बाजार जाथन का? हाँ। हाँ, बाजार हे गाँव के। हाँ। अउ अच्छा अच्छा सब्जी उब्जी लेके आ देबो, बाबू भी ला हरा हरा सब्जी पसंद हे। वो जरूरी भाई, उहू ला, है ना? अउ आता है ना, बड़ दिन के साथ आज गुपचुप खाओ कहिके। हाँ जी, सही बात है, अच्छा याद दिलाए बस। चल, चलो गुपचुप खाओ, हाँ, चल। है ना? आज घूम आबो साले ला। अउ बाबू मेर सलाह ले लेथन पहले। हाँ, हाँ, चल, पहले तहाँ जाबो, है ना? चल, चल, जल्दी। हाँ, ले चल, ठीक है, चल, चल, चल। चल, बाबू। हाँ बेटा, कैसे आए हो? हाँ, मैं कहत रहेंव, हाँ। कि आज गाँव बाजार हे गा। अच्छा। तो मैं कहत रहेंव, हाँ। बाजार जाके, हाँ। अउ साग भाजी कुछ ले आतेन कहत रहेंव। बहुत बढ़िया बात सोचिस बेटा, नहीं ये जुच्छा रुक्खा खात हन। हाँ। जावा बाजार घूम के आ जावा, पैसा कौड़ी हवय गा? सुन ना गा, हाँ। नहीं तो ऐसे कर ना, जाना तहीं जाबे तो भाई। नहीं, नहीं, तुही मन जाव बेटा, हाँ। मैं तो घर राखत बैठे हँव, गरुवा बइला मन ला ओलिहावत बांधत, हाँ, हाँ। है ना? ठीक, अउ तुमन जावा। हाँ, हाँ। ए ले बेटी, कुछ कहीं खावत लेवत सब्जी उब्जी ले आ। ले ना, धर ले ना। ले। ए ले धर ले, अउ जेब म तो हवय। सुन ना, मैं बतावत कम पड़ी तो उधर। हाँ, ले ठीक है, मैं अब जेब के लावत हँव, हाँ। कम पड़ी चल, ए, दे, मैं धर ले। हाँ, जा। नहीं, नहीं, तोरे कहीं धर। हाँ। तो इधर मैं काय ले, जाओ। चलो, ठीक है ना? जा, हाँ, चल, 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 जाओ, जाओ, चल, जाबो, हाँ। जाओ, समके रहा, जाओ। हाँ, हाँ, हाँ। No, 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 no. ए! दिन रात, दिन रात खाली पियाई, पियाई। कुछ रहना नहीं है घर में, खाली पियाई बस। मतलब निकाल लेके आए हस का जूस, खाना बनाओ तोर लिए, हैं? कुछ खाना नहीं है, लेके आए हस। ये रोज के बस पियाई बस करत है, जितना घर में पैसा है। मुर्गा ला, तेन ला रांध ना सुख सी वो। कामा के घर कल के मुर्गा लाए हस, नशा में ज्यादा नहीं बोलत हस। लेके आए हस त कुछ सब्जी हे भाई, घर में कुछ नहीं है, खाली पड़े है। तै बेच दिए होबे, बात की बात है। मैं बेच दिए हाँ, तोके याद भी नहीं है घर। कैसे घर में पी के आवत है, पी, और घर में आके हंगामा परेशानी करत है। नहीं है खाना होना, कुछ नहीं है, मैं परेशान हो गया हूँ तोर से। मैं आत हूँ, खाना बना के रखबे। खाना बना के जा ना, अब तो एकर तो जुगाड़ कुछ ना कुछ मोका करे बर पड़ही, एकर बंदोबस्त। आन दे लइका मन ला, फिर तोको मैं बतात हूँ। मुर्गा सब्जी बना के रखबे, मोर आत ले बतात हूँ। आबे, आबे, नहीं तो खाबे, ठीक रांध के रखे हूँ। तभे तो कहत हूँ, अइबे खाबे, बना के रखे रही हूँ तोर बर गरम गरम। ठीक, बना के रखना मेरे लिए। कुछ नहीं मिला। का करों मैं, का करों, मोका कुछ समझ में नहीं आथे। मोर पूरा किस्मत खराब हे, इसना आदमी मिले हे मोका। क्वालिटी का दारू लाया हूँ मैं। रह ना, तोका तो तैं बोकरा कहिके गए ना, तो बोकरा खवाहूँ मैं, हाँ, आन दे। हाँ भाई, आओ भाई, आओ भाई। हाँ भाई, एक नंबर दारू लाया है भाई। बड़े, बड़े, बड़े। अरे यार। अब मारेंगे। और कहाँ से आ गए भाई? का करंव मैं, दरुहा तो भाग गे। अब मैं घर में रही का करहूँ, तेकर जात हंव भाई के लइकन मन के स्कूल डहर ले लेके चल दे हंव, उही डहर ले। कुछ रखंव कि नहीं रखंव? काही ये घर म कुछ तो नहीं, सबका तो बेच खाइस। काजी का धरे हंव, हवय मोर मइके म भाई के, चल मैं जाऊँ। अपन लइका के स्कूल ले लेके चल। रही घर म कुछ जाऊँ कि मत जाऊँ, घर भी कुछ। जाना हे तो सबक सिखा के रही हूँ मैं। कहाँ जात हस जी? मैं जात हूँ भैया, दारू पिए जात हूँ मैं। अरे, दारू पिए जात हस, ठीक हे, त अपन बीबी बच्चा का मारपीट करत का? हाँ? अरे हट, मोर जान। तो बीबी बच्चा भागत हे। हैं? कैसे भैया? अरे, मैं का जानहूँ तो घर में का कहानी होत हे, का मारपीट करे, तबे तो बीबी बच्चा भागत हे। चला ये ना बैठ पे, ला ये ना बैठ पे। हाँ, हाँ। ये ना बैठ के तोका समझा के मोर पति का पीटते हे, मालूम हे? ये दारू के चक्कर, ये ना बैठ। समझा था? ये दारू के चक्कर में आज दारू नहीं पिया तो दारू के चक्कर में मोर डौकी लेके भाग गे रहिस हे। अब आज देख तोर पति पीटत हे। सही बात हे भैया, हाँ? ना दारुए के चक्कर में का मोर डौकी तो छोड़ो नहीं यार, ये दारू पानी, अपन बीबी बच्चा के देखो। मैं ना अब दारू ला हाथ नहीं लगाऊं भैया, सही में। हाँ, अब देखो, उसको मारपीट किया है, तबे तो भाग रहे हैं ना। नहीं भैया, बोल जाहूँ, कैसनो करके मना के लाहूँ भैया, लेकिन ना ले जा भाई, ये दारू पानी का छोड़, कोई फायदा नहीं है। हाँ। बढ़िया कमावा और बढ़िया खावा पिया। हाँ। और बढ़िया जावर जोड़ी रहो भाई। हाँ। मालूम? हाँ। ये दुनिया हंसने वाला है, देने वाला नहीं है। हाँ, लेने वाला बहुत है। नहीं पिया भैया, मैं कान नहीं तो ठीक है, अपने कमाई पिया है, ऐसा बात नहीं है जी। डौकी लइका लेके आऊँ भैया, कैसनो कर ले जा तो जा, जा, और चले भागत चले जात है, तो जा लेवा के ला। हाँ ना, बैठबो। क्या भाई? ये तो बने क्यों भाई? कैसे? काय, एखर चक्कर में भैया मोर घर परिवार बर्बाद हो गए। मोर डौकी लइका मोला छोड़ के चल दिस भाई, तुहू मन मत पिया। हाँ। काय में ना बहुत मान सम्मान इज्जत सबे चीज जाथे भाई, पैसा तो जाथे जाथे, मान सम्मान इज्जत बहुत जाथे मोर भाई। एखर नाम से ना तुहू मन एला छोड़ देव भाई, बहुत न दिक्कत होथे, पूरा परिवार टूट जाही भाई, जतका कमाए रहिबे धन दौलत सब लुटा जाही भाई। भाई सही कहत हे। सही बोलत हे। एकर ऊपर घुसिस हे, कल हमर ऊपर घुसिस। हमर ऊपर। एकर से हमन दारू पियल छोड़े थन। अच्छा, अभी समय हे, अभी सुधरे के। हाँ। बाद में समय निकले के बाद अगर हम पीबो तो छोड़, कोई मतलब नहीं रही। हमर यहाँ एक झन दोस्त रहिस नहीं? हाँ। का नाव रहिस ओखर? तेखर लइकन बच्चन पूरा गए, वो दारू में बिगड़ गए, पूरा परिवार बिखर गए। नहीं, नहीं भाई, तकलीफ समझत हन, तेखर ले आज पास हम त्याग देथन कि दारू। फेंक साले दारू ला, नहीं पियन। फेंक दो भाई, नहीं पियन दारू, कोई दारू नहीं। ठीक है। साहेब, जय जोहार, जय जोहार। अति दिन बाद मिले हन बस। का कर भैया, नहीं आवत, बैठे रहथन अकेला घर रात। महूँ तो अपन लइका के तंग होके ना। अच्छा। वही बता रहे हो कहानी। अभी नहीं सुधरे? नहीं सुधरे है, अब सुधरी धीरे धीरे। सुधरी, धोखा खाए में सुधरथे। हाँ। आदमी है ना। रस्ता ल देख के चल कहिबे त नहीं चले, अपड़थे त देखथे वो जगह ला। बस, हमर सियान के बात नहीं मानही, नहीं माने, तो वही सब चीज हे। हाँ। राम राम काका। राम राम, आनंद रहा दादा, खुश रहा, भगवान कल्याण करे बाबू। अरे काका, मैं ना, मैं बहुत बड़े गलती कर पारे काका, मैं। का गलती हो गई? कहना जो नहीं मान पाए ना, आज देख, आज मैं पूरा बर्बाद हो गया मैं। ओहो। पूरा दारू पियई, खवई, पूरा सब मना ही, बाबा, पूरा मना करेन बाबू, हमर बात ला तो नहीं माने गा, बताओ, सियान के बात ला नहीं धरे गा। आज वही संगी संग गे रहिते रोज के बनी भूती, हाँ। त काबर अतका बिगड़े रहितिस? सही में, मैं ना पूरा बर्बाद हो गए, मोर पूरा कपड़ा लत्ता सब गए, मोर पूरा कर्जा में लदा गए मैं पूरा। चल, अभी समय हे, सुधर जा। हाँ। कुछु नहीं बिगड़े, आज सुधरबे त तोर एती बर जिंदगी सफल हो जाए। अब जो बिगड़ गे, ओला जान दे, ओकर नाम मत ले। गए बात गनपत के हाथ कथे। अब तैं फिर से अपन बनी भूती रोजी मजदूरी में लग जा बाबू। लग जा। अउ काम कर, अपन लोग लइका ल पोस, अउ तोर संगी दोस्ती यारी ल बराबर बना के रख। सही में। हम यही बात हे। आज कहीं के नहीं रहे काका, आज ना ये दारू के चक्कर में पूरा आज बर्बाद हो गए मैं। होथे बाबू, काका, मोर संगी मन कहाँ हे गा? हाँ, हवा सब घर में हवा। बुलावा ना काका, मैं ऊपर कुछ बोलना चाहत हूँ। आवा तो बेटा, बेटी हो, ये दे तुम्हार दोस्त संगी आए मिले बर तुम्हार में। आवत हैं, बैठ। बैठ। अरे, तय भाई। अरे, अरे। ठीक भाई। देख, कमा के आई नहीं। हमें तो अभी बूता ला आवत। अच्छा, बूता ले, अरे। हाँ। खेत तुमन ना बहुत अच्छा, तुमन के जोड़ी, तुम्हार के चक्कर में ना मैं आज देख, आज मैं कहीं के नहीं रह गा। आज पूरा बर्बाद हो गया। ठीक है भाई, त कैसे नहीं, सियान मन हा जब जागे तब सवेरा। तब जब जागे तबे सवेरा, अउ सुबह के भूले कहूँ शाम के घर आ जाए, वो लोग भूलब नहीं। भूले नहीं कहे जाए। है ना? तो ठीक है, सुधर गए तो बहुत किस्मत की बात है, हमरो बहुत बढ़िया बात है वहाँ, है ना? अउ सुनाओ तो फिर। अरे, मैं ना ये काका के कहना नहीं मान के ना मैं बहुत बड़े गलती करे। आज मोर ना घर द्वार कुछ नहीं है। सुन ना संगी, मोर ना तो ओकर निवेदन है कि ना मोला ना अपन साथ रख लेवा। मैं फिर से ना खेती मजदूरी ये करके ना कर्जा उर्जा तुम्हार सब ला छूट देहूँ मैं। एती एती फिर से नई शुरुआत मैं करना चाहत हूँ काका। बाबू, का कहत हे? बहुत बढ़िया बात है बेटा, कहिथे नहीं, जब जागे तब सवेरा, तैसे ना ये दोस्त यार हे नानपन के, जैसे सुदामा अउ कृष्ण एक साथ पढ़ के दोस्ती बने रहिस ना, एक साथ पढ़े ह, वही दोस्ती निभा ले, जब भी जाबे ला काम में लेके जाबे, अउ खा पिया मस्त खेल कूद, अउ घर में रह, कोई बात के तोला आपत्ति नहीं है, अउ दू पैसा बनाओ अउ जोड़। सही में, बड़े सियान मन जो बोलथे ना, बुजुर्ग के कान, मतलब, कहना ना मानना चाहिए। आज नहीं माने के, आज मैं ना, आज ओकर सजा में आज यही पछतात हूँ मैं। ये दिन देखे ल मिलिस। ठीक है, वो सब ला छोड़, अब चल, अब हमर संग खेत जाबो। खेत जाबो, बिल्कुल, सही बोले गा संगवारी, हाँ। इंसान है, इंसान के काम आथे भाई, सही बात है। तोर नहीं, कोई बात नहीं, चिंता करे के बात नहीं है। जैसना बनही तैसना हमार पानी पसाई जाऊँ, हम खाबो तो तैं खाबे, अब कमाबो, है ना? त संगवारी होवा, जय जोहार। जय जोहार। लाइक करिहो, सब्सक्राइब करिहो, अउ मया दुलार देहु।